करताई भजन बाई को देणगी, हमार मोट्याड़ी कैलासवासी भानुबाई विठ्ठल जाधव, इंदुर शांति, उंदुरे भाईरे श्रद्धांजली रुपया। ये हमारे सुंदर मासा, मोट भेन, ए भाईरे श्रद्धांजली रुपया और परिवार शांति हमारे श्रावण सतारे 51 रुपयारो सप्रेम भेट आवछ। मळी जे बेटी धन्यवाद। चालू कार्यक्रम साथोसाथ हमार भाजी श्रीमती सुशीलाबाई मदन जाधव, हमारे तुलना के नानकी बोड़ी, एंदु साथ साथ हमारे श्रावण सतारे ढोलकी बजारो करताई 21 रुपयारो सप्रेम भेट आवछ। मळी जे बेटी धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। लिस्ट करो नी कोई तरी। करताई भजन बाई को देणगी हमारे स्वर्गवासी भाई, मासारो भाई वसराम भोजाजी राठोड, रेव साताना, एंदु शांति मोटे भाईरे श्रद्धांजली रुपया, 51 रुपयारो सप्रेम भेट आवछ। मळी जे बेटी धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कुळा लगाय गडेरी। सौभाग्यवती प्रेमलाबाई सुरेश जाधव, हमारे स्वर्गवासी बापूर बेटी, ए बाई सामती काकारे श्रद्धांजली रुपया, हमारे श्रावण सतारे 51 रुपया सप्रेम भेट, आणि साथ साथ आणि हमारा पोतो वीर बाळू जाधव आणि विहान बाळू जाधव, हे हमारे पोते सामती, हे बापूरे श्रद्धांजली रुपया, श्रावण सतारे 51 रुपया सप्रेम भेट, आणि और साथ साथ कैलासवासी हमार तांडेरो एक जुनो भजन करी, नामवंत भजन करी, पंडित रामचंद्र राठोड, एंदर समुद्र विद्यार्थी साडू श्रद्धांजली रुपया, 21 रुपया आणि हमार भेन सौभाग्यवती गजराबाई पंकज जाधव, रेवा कडेंदर तांडा, एंदर सामती श्रद्धांजली, मासारे श्रद्धांजली रुपया, 101 रुपया सप्रेम भेट। आणि हमारे भेनोई प्रकाश बंसी राठोड, एंदर सामती सदा 51 रुपया सप्रेम भेट आवछ। म्हणजे धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताई चराचर वास करा याडी मर्यामा, समाजेरो जगद्गुरु सेवा भाया, सेवा भाया रांगणा संत वेन चले गे। हा। न भूतो न भविष्य, वसोरो सेवा भाया आपणे समाजेमा वेतानी चलेगो। आणि तीन गुणेरो वाजा वजायो। वजायो। झांझ, थाळी आणि नंगारा। वा, वा, वा। झांझ, थाळी आणि नंगारा। Hello, hello. भजन भाई को देणगी हमारो आचारी संदीप मोकळे, राहणार रामेश्वर गाव, एंदर सामती हमारे श्रावण सतारे 51 रुपया सप्रेम भेट आवछ। बळी जे भेटे बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताई हमारे समाजेर माई सेवा भाया आताई चलेगो। हा। रामराव बापू आताई चलेगो। पण मनक्यारे विचार जीवते छ। हा। मनक्या मर जावछ। मनक्यारे विचार जीवते रछ। जो हमारो मासान आज 12 दड़ वेगे। एक तांडे माईती आचो मनक्या, एक कारभारी घराणे माईरो मनक्या। हा। आज आपणे माई चलेगो करताई के भजन को वकील, हा। भजन करता? हा। कुडीन छोडताणी जाया रे, आत्मा दिखावा कोनी रे, का कुडीन। बोल, बोल। छोडताणी जाया रे, आत्मा दिखावा कोनी रे। कुडीन छोडताणी जाया रे, आत्मा दिखावा कोनी रे। कुडीन। ए, छोडताणी जाया रे, आत्मा दिखावा कोनी रे। कथा भजन भाई को देणगी हमार मासी सौभाग्यवती जनाबाई सुभाष आडे, रेवा लोहा बारक्या तांडा। हा। एंदर सामती उंदरे भेनोईरे श्रद्धांजली रुपया 101 रुपया हमार श्रावण सतारेन हमार भाई घनधन के साथ होंगे। आणि ओर साथ साथ देवीदास सुभाष जाधव, रामेश्वर तांडा, इंदुर सामती सीधा बापूर श्रद्धांजली रुपया। हा, 21 रुपयाचं। करताय भजन को, ए कुडीन छोड चाली जाय रे। करताय भजन को देणगी, हमार तांडेरो सरपंच संजू भाऊ बाबूराव जाधव, एंदुर सामती 101 रुपया आणि हमार तांडेरो उपसरपंच, ये हमारे स्वर्गवासी मासारो जमाई अविनाश शिवराम जाधव, उपसरपंच रामेश्वर तांडा, इंदुर सामती 101 रुपया। आणि इंदुर साथोसाथ हमारो भाई सुभाष शंकर जाधव, ये भ्या सामती सदा के सरां सतारेन काय? हा, सरां सतारेन 51 रुपया सप्रेम भेट आवच। करताय के ई नाशिवंत देह एक दन जावाळो छ। जावाळो छ। कुडीन छोडताय जाय रे आत्मा। हा। दिसाव कोनी रे। वा। ई तन छ कागदेरी गुडिया। बोल, बोल। ई तन छ रे कागदेरी गुडिया। वा, वा। लागी हवा तो करताय भजन बाजू को देणगी, मारो मामा आणि हमारे कैलासवासी मासारो बारक्या साळो संजय हरसिंग पवार, रेवाळो पवार तांडा, इंदुर सामती भेनोर श्रद्धांजली रुपया, हमारे सरां सतारेन 51 रुपया, आणि म ओर भांजो बोडो करताय, मन 51 रुपया सप्रेम भेट आवच। आणि ओर साथोसाथ आणि हमारे स्वर्गवासी मासारो बारक्या भाई अर्जुन भोजा राठोड, या पळसा तांडा, इंदुर सामती भाईरे श्रद्धांजली रुपया 51 रुपया। धन्यवाद। ए ई तन छ धुडेरो पुतळा। बोल, बोल। ई तन छ धुडेरो पुतळा। वा, वा। लागो पाणी बोल, बोल, बोल। वा, वा, वा। करता के ये तन है कागज की गुड़िया, हवा लगे सो उड़ जासी। उड़ जासी। ये तन है लकड़ी की मूली। हाँ। आग लगे सो जल जासी। जल जासी। ये तन है मट्टी का पुतला। हाँ। पानी लगे सो गल जासी। गल जासी। हाँ। करता है भजन खुश होता है हमारो मामा उल्हास रामचंद्र राठोड, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, एंदुर सामती हमार सरां सतारेन 101 रुपयारो सप्रेम भेट आवच। आणि ओर साथोसाथ हमारो भाई साहेबराव कानू जाधव, रामेश्वर तांडा, ये भ्या सामती सदा, ये बापूर श्रद्धांजली रुपया, 51 रुपया। आणि ओर साथोसाथ हमारो मोटो भाई अशोक विठ्ठल जाधव, ये बापूरो भांजो, इंदुर सामती 51 रुपया। आणि सौभाग्यवती पंच फुलाबाई अशोक जाधव, इंदुर सामती 51 रुपया। आणि सुधाकर अशोक जाधव 21 रुपया, दत्ता अशोक जाधव, इंदुर सामती 21 रुपया। धन्यवाद। लापसी गँगेरो अध्यक्ष रेवालाल मदन। हा, लापसी गँगेरो अध्यक्ष। लढाई बेदार। हा, रेवालाल मदनलाल जाधव, इंदुर सामती सदा 21 रुपया सप्रेम भेट आवच। करताय के कहत कबीरा सुनो भाई साधु, बोल, बोल। करो भजन तो तर जाय रे। कहत कबीरा सुनो भाई साधु, करो भजन तो तर जाय रे, आत्मा दिखावा गोरी रे। कबीरदास महाराज को, ई ई नाशवंत काया छ, ई काया छ। एक दन नाश वे जावाळ छ। कत कबीरा सुनो भाई साधु, भजन करे सो तिरे जासी। वो भजन सेवा भाया किदो, रामराव बापू किदो, नाईक साहेब किदो। साधु संत भजन किदे आणि लार नाम मेलगे। दुसरो शब्द काई आळो छेई। ई आजेरो दन छ, ई सवार मळेवाळो छेई। आजेरो दन सवार मळेवाळो छेई। कताई हमारे बाई बापड़ी की, हमारे बाई बापड़ी की, आजेरो दन सवार मळेवाळो छेई। कता हमार संस्कृति माई के, आजेरो दन कोनी मळाये साधना। ए पगला रबादे रमान बा, आजेरो दन कोनी मळाये साधना। पगला रबादे रमान बा, ए आजेरो दन कोनी मळाये साधना। ए पगला रबादे रमान बा। हा, हा। आजेरो दन कोनी मळाये साधना। हा, हा। हो, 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 कता भजन बाई को देणगी, सौभाग्यवती विमलाबाई सुरेश जाधव। ते बाई सांगतो काका श्रद्धांजली रुपया, एक बापूर बेटी 51 रुपया, आणि वर साथ साथ हमारे मामा अर्जुन नारायण चव्हाण, एनो सामती 51 रुपया, आणि कैलासवासी हमार तांडेरो जुनो भजन करी नारायण भिक्का चव्हाण, एनो सामती सदा, ये हमारे संस्कृति रे भजने रुपया। मामा गोर सिकवाडी कार्यक्रम करछ, गोर सेना गोर सिकवाडी तालुका अध्यक्ष छ। हा। एनो सामती 51 रुपया कताई के, आजेरो दन कोनी मळाये साताळो। बोल, बोल, बोल। पगला रबड रमान बा, आजेरो दन कोनी मळाये साताळो। पगला रबड रमान बा, हे आजेरो दन कोनी मळाये साताळो। वा भाई वा। कथा देवराज बजरंगी हमारो मोटो भाई माननीय आनंदराव बाबाराव जाधव, ये भैया सामती 101 रुपया सप्रेम भेट आणि साथोसाथ मार मामी सौभाग्यवती शशीबाई सुभाष चव्हाण, ये मार मामी सामती आणि मार मामा सुभाष मोतीराम चव्हाण, एनो सामती 51 51 रुपया आणि साथोसाथ लाव पटपट। आणि मोतीलाल सुभाष चव्हाण ये सामती 21 रुपया आणि गोटू सुभाष चव्हाण ये 21 रुपया आणि हमारे स्वर्गवासी मासार भेन श्रीमती शांताबाई शंकर जाधव, एनु सामती 21 रुपया आणि साथोसाथ हमार मोटाडी श्रीमती शारदाबाई गंगाराम जाधव 21 रुपया। हा। आणि वर साथोसाथ मार मासी आशाबाई रघुनाथ राठोड, एनु सामती 21 रुपया। एकी वेलेरी तुंबाडी साताळो। बोल, बोल, बोल। पगला रबड रमान बा, एकी वेलेरी तुंबाडी साताळो। हा, हा, हा। पगला रबड रमान बा। वा भाई वा। वा भाई वा। थांबा, थांबा, वसूली करेल। कताई रितेश बाळू राठोड मार पोते सामती 21 रुपया आणि हमारे दिनेश जिलकरी, प्रकाश महाराज जिलकरी, दिनेश रेवा होलगिरा एनु सामती 51 रुपया आणि मार भांजी सविताबाई सदाशिव राठोड एनु सामती 21 रुपया आणि श्रीमती जिजाबाई उत्तम जाधव, ये बापूर बेटी, एनु काकार श्रद्धांजली रुपया 21 रुपया आणि वर साथोसाथ सौभाग्यवती लताबाई अर्जुन चव्हाण, ए बाई सामती 51 रुपया आणि सौभाग्यवती संजय देवीदास चव्हाण, रेवाळो सुकापूर तांडा, ए बापुरो भांजो, एनु सामती 51 रुपया आणि साथोसाथ सौभाग्यवती कमलबाई वसराम जाधव, ए सामती 21 रुपया आणि वकील रमेश जाधव, ये हमार भतीजे सामती 21 रुपया। एकी वेलेरी तुंबाडी साताळो। बोल, बोल। पगला रबड रमान बा, एकी वेलेरी तुंबाडी साताळो। अन पगला रबड रमान बा। स्वर्गवासी बापुरे नानक्या भाई अर्जुन भोजा राठोड, प्रसाद तांडा 51 रुपया, सौभाग्यवती सिंधुबाई अनिल जाधव, ए बाई सामती 21 रुपया आणि धनराज गजानन जाधव, धनराज जयपाल जाधव, इनो सामती 21 रुपया आणि साथोसाथ बजरंग संजय पवार, रेवाळ लोहरा पवार तांडा, इनो सामती 21 रुपया, तरी धन्यवाद। ए, अरे, अरे, दाना गोरी दाना, ए, साताना। बगला रबदे रब रब, अरे, रे, दाना गोरी मला, ए, साताना। बोल, बोल, बोल। अरे, बगला रबदे रब रब, ए, अरे, रे, दाना गोरी मला, ए, साताना। ए, बगला रबदे रब रब, अरे, रे, दाना गोरी मला, ए, साताना। ए, बगला रबदे रब रब। तिसरा नंबर भाई। कशी अंगत्री पकड। हा, हमारे बापुरो तिसरे नंबर भाई वसराम भोजाजी राठोड, ए सामती भाईरे श्रद्धांजली रुपया, 51 रुपया आणि हमारो मोटो भाई उल्हास बाबुराव जाधव, इनो सामती 51 रुपया आणि साथोसाथ सौभाग्यवती पूजाबाई संजय जाधव, सरपंच रामेश्वर तांडा आणि उपसरपंच परिवार, ए बापुरो जमाई उपसरपंच अविनाश शिवराम जाधव, इंद्रो परिवार, स्वर्गवासी मारुणाबाई दीपाजी जाधव, शिवराम दीपाजी जाधव, सुरेखा अविनाश जाधव, राम अविनाश जाधव, अश्विनी अविनाश जाधव, ये सारी परिवार सामती 201 रुपया। आणि साथ साथ मार मामा उल्हास शंकर चव्हाण, ये मार मामा सामती 21 रुपया। आणि हमार भतीजो कृष्णा उल्हास जाधव, इंदु सामती सुद्धा 51 रुपया। आणि गणेश गणू जाधव, ये भ्या सामती सुद्धा 51 रुपया, तरी धन्यवाद। आणि वो साथोसाथ विकास प्रकाश आडे, ये बापुरो पोतो, इंदु सामती 51 रुपया सब भेटायचं। म्हणजे धन्यवाद। चल, एवढी कोई बोला रे कोणी हो? हा, तू जाणतो आज। कोई सागऱ्या दा, सागऱ्या दा। हा। कताय के? हा। होगी लोरी तुम्हारी साताळो। बोल, बोल, बोल। पगला रमा दे रमा धमा। होगी लोरी तुम्हारी साताळो। ए पगला रमा दे रमा धमा। हा। बोल, बोल, सौभाग्यवती सविताबाई प्रकाश राठोड, 21 रुपया। आणि हमारो भाई नागोराव दीपाजी जाधव, इंदु सामती 101 रुपया। सुभाष शंकर जाधव, ए भ्या सामती 51 रुपया। हा? माधव चव्हाण, इंदु सामती 51 रुपया। आणि दिगंबर हनुमंता गिरशेट्टी, इंदु सामती सुद्धा 21 रुपया। आणि सुरेश भावसिंग जाधव, इंदु सामती 21 रुपया। आणि सतीश रामराव जाधव, 51, हा, ये सामती 21 रुपया। आणि रामराव बालाजी जाधव, इंदु सामती 21 रुपया। सौभाग्यवती सिसोलाबाई रामराव जाधव, 21 रुपया। सौभाग्यवती सविताबाई सतीश जाधव, 21 रुपया। कृष्णा सतीश जाधव, 21 रुपया। 600 रुपया के 400 रुपया। घरे डिग्री आहे, घरे पप्पा। बोला रे, थांब रे। डगऱ्या, डगऱ्या, एवढं डगऱ्या। आणि साहेबराव कानू जाधव, रामेश्वर तांडा, इंदु सामती 51 रुपया सप्रे भेटावच। महाराज, धन्यवाद। सुरुवात आणि साथोसाथ देवराव हनुमंता गिरशेट्टी, ये अण्णा सामती 51 रुपया आणि देवीदास सुभाष जाधव, इंदु सामती 21 रुपया। कळच आमे, कळच आमे, कळच। आणि अनिल शिवराम जाधव, इंदु सामती 51 रुपया सप्रे भेटावच। कताई केर साहेब? हा। टाइम येतो, हा, ठीक आहे। रे बंधे टाइम ना। ला, पिसाला पटके। एक वेळे भियाला बाई साताळा। पगला रपटे रमा धमा। एक वेळे भियाला बाई साताळा। ए पगला रपटे रमा धमा। अरे रे दादा गोरी बाळा ए साताळा। ए पगला करता भजन बाजू देणगी, मारो भाई आर्यन भगवान जाधव 51 रुपया आणि मामा दिलीप विठ्ठल चव्हाण इंदुर सामती 51 रुपया आणि हमारो भतीजो सुशील नागोराव जाधव इंदुर सामती 101 रुपया, धन्यवाद। अब एर बादेर माई विठ्ठल महाराज, आता कार्यक्रम सुरुवात करिये। हा, हा। अरे तम शेर हेड बेजाव। शेर हेड बेजाव। आणि मिथुन मदन जाधव, ये सामती सुद्धा 51 रुपया।